असलम जी स्टूडेंट में सजादुसिन मलहा हर अस मैट्रिक क्लास की फिजिक्स चैप्टर थर्टीन के अंदर डिस्कस क्यों था टेलीस्कोप एक्चुअल टेलीस्कोप में माइक्रोस्कोप में थोड़ा फर्क है इनमें जो को वर्ड लिखल है टेली टेली लफ्ज माना हुआ है फार फार माना परे वाली शमाम घड़ी जो अस परे हो अस ऑब्जर्व कर सो लफ्ज स्कोप लिखल आफ्ज वतल है इस्कोपियन में स्कोपियन इस्कोपियन लफ़्ज़ जी माना हूंदी आहे टू सी हाणे ॾिसो परे वारी शयूं ॾेखारे परे वारियूं शयूं ॾेखारणु वारी उन डिवाइस खे टेलीस्कोप चइबो आहे जीअं टेलीविज़न ओके त जेके प्रोग्राम हूंदा आहिनि जेके रीसेंटली असांजे भरिसां कोन्ह थींदा आहिनि पर असां उहे आराम सां टीवी ते ॾिसी सघूं था उन जा लफ़्ज़ टेलीविज़न इस्तेमालु कबो आहे टेलीस्कोप आहे याने असां हितां वेही करे लाइव काई शइ ॾिसी सघूं था इट इज़ एन ऑप्टिकल इंस्ट्रुमेंट ऑप्टिकल लफ़्ज़ जी माना हूंदी आहे जेके मशीनियों लेंसिस जो सार वन यूजेस ऑफ लेंसेस जिन मशीन के अंदर लेंसिस जो इस्तेमाल वो सब ऑप्टिकल इंस्ट्रूमेंट हूँ इवन यू कैन सेट कैमराज आल्सो एन ऑप्टिकल डिवाइस माइक्रोस्कोप इज आल्सो ऑप्टिकल डिवाइस बिकॉज ऑफ दैट दे आर यूजिंग द लेंसिस टू ऑब्जर्व आर मैग्नीफाइंग द इमेजिस आर ऑब्जेक्ट्स देट यूज़िस टू कॉन्वेक्स लेंस हाणे टेलीस्कोप जे अंदरु ॿिनि क़िस्मनि जा कॉनवेक्स लेंस इस्तेमालु थींदा आहिनि हिकिड़े खे ऑब्जेक्टिव पीस जेको हिन पासे खां थींदो आहे नम्बर ए हिन जाइ ते थींदो बी जेको आहे उहो इन जाइ ते थींदो आहे हुन आई पीस जंहिं पासे खां अखि सां असां काई शइ ॾिसी लेंस हूंदो ऑब्जेक्ट जे तरफ़ थींदो आहे ऑब्जेक्ट पीस चवंदा द लेंस हैज़ लार्ज फोकल लेंथ ये जो ऑब्जेक्टिव लेंस है फोकल लेंथ तमाम घनी है एप पी एस की फोकल लेंथ घटि हे लेंस वो आस नो होंज़ में तो, तो पिक्चर में ही खबर पवे थी तो साइज में कड़ो लेंस वो हों मैग्निफिकेशन ऑफ टीस्कोप टीस्कोप केतरों शूम कर सके तो द रेशो बिटवीन फोकल लेंथ ऑफ ऑब्जेक्टिव लेंस ऑब्जेक्टिव लेंस की जो फोकल लेंथ है आइज़ है उन डिवाइड कद एंड फोकल लेंथ ऑफ आई पीस आई पीस वारे फोकल लेंथ सां ऑब्जेक्टिव लेंस जी फोकल लेंथ तमाम घणी आहे हुनखे आई पीस जी फोकल लेंथ सां जीअं डिवाइड कबो जेको आंसर आयो दैट विल बी द मैग्निफिकेशन ऑफ टेलीस्कोप दैट विल बी द पावर ऑफ मैग्निफिकेशन उन मैथमेटिकल फॉर्मुला है एम इज़ इक्वल टू फोकल लेंथ ऑफ ऑब्जेक्ट लेंस डिवाइडेड बाय फोकल लेंथ ऑफ आई पीस हाणे टेलीस्कोप जो जेको इस्तेमालु आहे उहो कहिड़ियुनि कहिड़ियुनि शयुनि में थींदो आहे इट इज़ यूज़्ड टू सी द हैवी ऑब्जेक्ट इन द यूनिवर्स खिला में असां कंहिं बि शइ खे ॾिसणु चाहियूं त उनमें इस्तेमालु थींदो आहे टेलीस्कोप जो लाइक प्लानेट्स जेके सियारा हूंदा आहिनि उन्हनि खे ॾिसणु चाहियूं का मां सेटलाइट खे असां जेकॾहिं ॾिसणु चाहियूं ऐं उनखां बाद में ओके सेटलाइट्स खां अलावा जेकॾहिं एस्ट्रॉइड्स वग़ैरह जेके थियनि था एस्ट्रॉइड्स वगैरह थे एक्स ईटीसी शूस स्पेस में अंदर मौजूदा दीता इट हेज अूज इन एस्ट्रोनॉमी इन इस्तेमाल एस्ट्रोनॉमी में थी इट मीन्सपेस में मौजूद हर एक शै के बारे में थी इट हेल्प्स टू सी गैलैक्सीज कं कक्षा उनट इज़ द स्ट्रक्चर ऑफ टेलीस्कोप एंड वी आर गोइंग टू एक्सप्ल इट्स पार्ट्स दिस इज सेट टू बी द स्टैंड इनके स्टैंड चो ट्राय पार्ड स्टैंड ट्राय पार्ड ट्राए लफ़्ज़ जी माना हूंदी आहे टे ट्राए मीन्स थ्री ऐं पार्ड मीन्स फीट पेर टिनि पेरनि वारी स्टैंड जंहिंखे चइबो आहे ट्राए स्टैंड उन टेलीस्कोप ऐं बाद में हीउ जेको अॻियो लेंस तव्हांखे नज़र थो अचे हिन खे चइबो ऑब्जेक्ट लेंस या ऑब्जेक्टिव पीस भी चाहिए चब इनके बाद में बैक साइड ना ही शे नज़र अचे जगह में बी लिखी है इनके आई पीस ओके हाँ उन बाद में ऑब्जेक्टिव लेंस भी आई पीस भी ब लेंस बाद में आब्जेक्टिव लेंस की जो फोकल लेंथ था है वह तमाम घनी वो आओ एक्को आईपीस की फोकल लेंथ आ वो नंधी है मैग्निफिकेशन लहण जे लाइ ऑब्जेक्टिव लेंथ जे साइ फोकल लेंथ खे आईपीस जी फोकल लेंथ सां डिवाइड कंदासीं त टोटल असांखे ख़बर पइजी वेंदी हाणे टेलीस्कोप जी लेंथ जेकॾहिं असां मालूम करणु चाहियूं त टेलीस्कोप जी लेंथ केतिरी थींदी आहे लेंथ ऑफ टेलीस्कोप टेलीस्कोप जी जेका लेंथ आहे उहा बिल्कुलु आसानु आहे लहणु छा लेंथ ऑफ टेलीस्कोप एलटी is equal to focal length of objective lens and focal length of eyepiece. Binocular plus the length of telescope. This is all about the concept of telescope and its uses as well as their parts.